नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. आपले घोवाले दोन्ही किडनी गेल्ल्यान स्वतःची किडनी दिवचे तयारेत बायलेली मदतीची जिल्हाधिकाऱ्याक मनवी. कारवार. मनशाले दैव केन्ना आणि कशी बदलतले हे सांगचे कठीण. तितूत दिसमजुरी करून दिसा घोळ खावची परिस्थिती उरल्यार आणि विचारचेच नाका. अशीच एक घटना कारवार कोडीबाग केशव नायक वाडाची एक कुटुंबाली कथा घडला. सचिन बाळू रेवंडीकर हो कुली काम करून आपल्या बायल भुरग्या बरोबर आरामात आशिल्लो. जाल्यार एक दीस अचानक शीक जाल्ल्यान आस्पत्रेत उपचार घेतलो, पण गुण येल ना. नंतर पुढल्या उपचाराक मणिपाल गेलो. जाल्यार थंय हॉस्पिटलात जे सांगले ते आयकून तेगेल बायल प्रतिभाचेर आघात जालो. सचिनाले दोन्ही मूत्रपिंड म्हणल्यार किडनी नाकाम जालात अशें सांगले. नंतर कारवार जिल्हा आस्पत्रेत हप्त्यांतल्यान 2 दीस डायलिसीस करतेर आसात. नवीन किडनी घालची या गरीबाक ताकद ना. अशी परिस्थितीत बायलेन धैर्य सोडली ना. आपणा स्वताच किडनी घालचो विचार करून वैद्यकीय परीक्षण केले तर रिझल्ट येलो किडनी मॅच जाता. जाल्यार ती किडनी घोळा घालतले जाल्यार खर्च आसा 15 लाख. दुखाचो डोंगर कोसळ्ळो. बरोबर 3 वर्साचे भुरगे आसा. अखेर घोवालो जीव वाचोवकूच जाय म्हूण सचिनाली बायल प्रतिभान आता जिल्हाधिकारी कडेन सरकारी निधींतल्यान आपल्या मदत करा म्हूण हात पसरलात. तशेंच त्या अर्जेची प्रत जिल्ह्याचो पालकमंत्री श्री मंकाळू वैद्य हेमका बी धाडलात. या कठीण परिस्थितीत या निराधार अबलेक आर्थिक सहाय्याची खूप गरज आसा. प्रशासन तेमकां खंयच्या रितीन मदत करता आणि या कुटुंबाले रक्षण करता तेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा. कशें करून या सभाशिणीक देव पावू आणि तेगे संवसार परत सुरळीत जावू अशीच लोकांली देवा कडेन मागणी आसा. या महिलेक आर्थिक मदत करू इच्छिणाऱ्या दानीन अकाउंट नंबर 4082 5001 0170 4501 तसेच IFSC कोड KARB 0000 408 गुगल पे आणि फोन पे नंबर 8971 012242 या नंबराचेर तेमकां सहाय करचे. ಆದ್ದರಿಂದ ಡಾಕ್ಟರ್ ಅವನಿಗೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟಿಂಗ್ ಕೇಳಿದಾಗ ಅವರ ಮನೆಯವರು ಒಪ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ತಾನು ತನ್ನ ಮನೆಯ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ಕಿಡ್ನಿಯನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ. ಅವರಿಗೆ ಸುಮಾರು 14 ಲಕ್ಷ ಖರ್ಚಿನ ಒಂದು ಬಜೆಟನ್ನು ಸಹ ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದರೊಳಗೆ ಆ ಬಜೆಟನ್ನು ಇವತ್ತು ತಾವು ಸಹ ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮದವರು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಸಲ ಬರೆದಿದ್ದೀರಿ. ಇವರಿಗೆ ನಿಜವಾದಂಥ ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಹೆಲ್ಪ್ ಆಗಬೇಕು. ಮತ್ತು ನಾವು ಸಹ ನಮ್ಮ ಯಾರಿಗೆ ನಾನು ಒಂದು 2-3 ಜನ ನಮ್ಮ ಯಾರಿಗೆ ಇವರಿಗೂ ಹೇಳಿದ್ದೀನಿ, ಯಾರಿಗೆ ನಮ್ಮ ಕಟ್ಟಡ ಇವರಿಗೂ ನಾನು ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ಗುತ್ತಿಗೆದಾರಲ್ಲ ಅವರು ಬಿಲ್ಡರ್ಸ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಅಂತ ಕ್ರೆಡಾಯ್ ಸಂತೋಷ್ ಬೋರ್ಕರ್ ಸರಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ಅವರು 1 ಲಕ್ಷವನ್ನು ತಾವು ಕೊಡೋದಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಮತ್ತೆ 2 ಕಡೆಗೆ ನಾನು ಮಾತಾಡಿದ್ದೇನೆ. ಈಗ ಅವರಿಗೆ ನಿನ್ನೆ ಮನೆ ಹತ್ರ ಸಹ ಒಂದು 10,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಹೀಗೆ ಅವರಿಗೆ ನಾವು ಸಹ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅವರು ಸಹ ಇವತ್ತು ಜನರ ಬಳಿ ಹೋಗ್ಕೊಂಡು ವಿಲಿಯಂ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಗತಿ. ಇಂಥ ಸೋಷಿಯಲ್ ವರ್ಕನ್ನು ವಿಲ್ಸನ್ ಅವರೇ ಮಾಡಿ ನೀವು ಅನುಕೂಲ ಸಾಧ್ಯವರು ಒಳ್ಳೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಮತ್ತು ನಮ್ಮಲ್ಲಿಯ ಬದುಕನ್ನು ನಾವು ಏನು ಉಳಿಸಲಿಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಪ್ರಯತ್ನಿಸೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನಮಗೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತಾರೆ. ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ हणकोण ग्रामपंचायत व्याप्तीच्या अंबिगवाडा, बाबूनायक वाडा आणि पाटलो वाडा हिंगा पिवच उदकाची शाश्वत व्यवस्था करची आमदारा कडेन मनवी. कारवार. कारवार तालुक्याच्या हणकोण ग्रामपंचायत व्याप्तीच्या अंबिगवाडा, बाबूनायक वाडा आणि पाटलो वाडा या भागात सुमार 100पेक्षा जास्त घरां असून तितूंतले 20% लोक भाईच्या उदक वापरतात. जाल्यार या भागात प्रत्येक डिसेंबर महिन्याच्यान भाईच्या उदक खारी जाता. कारण काळी न्हंयच्यान उदक भितर येवं म्हूण एक खारलेंड बांद घायलो आसा. जाल्यार तेजी देखरेख जायन जावन खारी उदक गांवच्या भाईंत मेळटा. हेच बद्दल फाटीं माध्यमां मार्फत प्रसार जाल्लो आसा, पण तेजो अजून कांय उपयोग जालो ना.
या भागात उदकासाठी खूप त्रास काढचे पडतात. 6 महिन्याच्यान हे त्रास चुकिले नात. पैसल्यान भाईच्या उदाहारच पडटा म्हूण या हणकोणच्या अंबिगवाडा, बाबूनायकवाडा आणि पाटलोवाडा या भागाच्या नागरिकांसाठी सरकाराल्या जलजीवन मिशन या योजनेमार्फत पिवच उदकाची शाश्वत व्यवस्था करून दिवची असे कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीसल हेमचकडेन ग्रामस्थान मनवी दिला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. जागतिक योग दिसानिमित्तान कारवारात योग दिस आचरण. कारवार आज 21 जून जागतिक योग दीस. योग प्राचीन काळाच्यान आपलोसो अस्तित्व दवरून आसा. योग विश्वात नाव रुपा येयला. योग हो मानसिक, दैहिक, मनोधर्म चिंतनाक अगत्य असून म्हण विश्व स्तराचेर हे जे आयोजन करतात असे जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टे हेमी सांगले. कारवारच्या पोलीस कल्याण मंडपात आयोजित केलेल्या जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, आयुष खाते, पोलीस खाते, शाळा शिक्षण खाते, पदवीपूर्ण शिक्षण खाते, आरोग्य खाते आणि इतर वेगवेगळ्या खात्याच्या सहयोगाने आयोजित केले 9वे आंतरराष्ट्रीय योग दिस कार्यक्रमाचे उद्घाटन करून तेमी उलयताले. या वेळार जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर ललिता शेट्टी, जिल्हा पंचायत CEO ईश्वर कुमार कांदू, SP विष्णुवर्धन, जोयडा तहसीलदार जुबिन महापात्र हेमी अनेकान योगाभ्यास केलो. रेड क्रॉस, पतंजली सेवा समिती, विविध संघ संस्थेचे पदाधिकारी, शाळा कॉलेज विद्यार्थी हेमी सामूहिक योगाभ्यासात सामील झाले. नंतर शाळा आणि कॉलेज विद्यार्थ्यांमार्फत विविध योगासनाचे नृत्य प्रदर्शन झाले असे प्रसार माध्यमात कळेला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. स्वच्छता अभियान कार्यक्रमात अस्नोटी ग्रामपंचायत विरुद्ध ग्रामस्थालो आक्रोश. कारवार स्वच्छ भारत अभियान या योजनेमार्फत ग्रामपंचायत स्तरावयल्यान गावागावात कचरो स्वच्छ करून गाव, शहर, तालुको, जिल्हो, राज्य असे स्वच्छता अभियान करून संपूर्ण देश स्वच्छ दवरचो म्हूण ही योजना स्वच्छ भारत अभियान म्हूण केंद्र सरकारान हाडला. पण काही ग्रामपंचायतीक या अभियानाचे काहीच पडले ना. तितूंत कारवारच्या अस्नोटी ग्रामपंचायत व्याप्तीत
सुकुम शिट्यारिंगा बुधवार 21 जुनाक श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजना BC ट्रस्ट कारवार हेमचेतर्फेन शौर्य पंगड सदाशिवगड घटकाचे निर्वहणा घटकाक चालना देऊन स्वच्छता अभियान करून प्लास्टिक पोती थर्माकोल प्लास्टिक बाटली 500 पेक्षा जास्त काचेचे बाटली असं वेगवेगळो कचरो जमा केलो। या वेळार अस्नोटी ग्रामपंचायतीच्या सदस्याचेर स्थानिकांन आक्रोश व्यक्त केलो। अस्नोटी ग्रामपंचायतीच्या अध्यक्ष उपाध्यक्ष सदस्याक कसलीच गावच्या अभिवृद्धीची चिंता ना। ग्रामपंचायत PDO कसल्याच कामां सहकार्य करना। कोणी अर्जी दिल्यार व्यवस्थित माहिती दिना। ग्रामपंचायत व्याप्तीच्या 53 दिव्यांगालो 5% फंड जाय त्या जाग्यार वापरत असताना अध्यक्ष उपाध्यक्षाली परवानगी नासतना दुसरीकडे फंड घालूक म्हण राखीव दवरता। 2019 सालाच्यान आजपर्यंत 3 लाखा लागी फंड रिझर्व आसा। अध्यक्ष उपाध्यक्षाक अजूनपर्यंत 2023 सालाचो फंड कितलो हे खबर ना, हे स्वतः तेमी कबूल केला। असे अनेक अस्नोटी ग्रामपंचायतीचे रहस्य आसा। अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणतात PDO कडच्यान माहिती घेया म्हण आणि अर्जी दिल्यार PDO समर्पक उत्तर दिना। येवचे दिसात गावचे त्रस्त नागरिक PDO विरुद्ध आंदोलन करचे आसून अभिरोधीक साथ दिन जाल्ले असले PDO या पंचायतीत नाका म्हण संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याक जिल्हाधिकाऱ्याक अर्ज दिवच्या तयारीत आसात। कचरो जमोवची सरकाराले नवीन वाहन अस्नोटी ग्रामपंचायतीत येऊन पावला पण अजूनही ते वापरले ना। अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टीचे आक्रोश व्यक्त करून अस्नोटी ग्रामपंचायतीच्या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त केली। या वेळार योजनेचे प्रमुख नागेश भंडारी, शौर्य पंगडाचे रविकांत नाईक, श्याम नागेकर, नारायण चेंडेकर, आनंद गजिनकर, साईनाथ कोठारकर आणि विनोद नाईक आणि इतर हजर आशिले। आज आमगेले पंचायतीचे मेंबर 7 मेंबर आसा। 7 मेंबर गावात जागृत कित्याक करनात, मायकार अनाउन्समेंट कित्याक करनात, कित्याक की गावात कचरो उडयनात। गावात प्रत्येक कडेन कोणाक घर नाशिल्ले करता कचरो पडटा। तुम्ही हे कित्याक उडयता? कचरो उडयल्याक धन्न घेवन फायन दिवचे, ताका धरचे तो कचरो हेंक कित्याक उडयता म्हण। पंचायतीक मेंबराक परत एक मी रिक्वेस्ट करता की 7 मेंबराक 7 तर गाडी दिले, तेमच्यान स्वच्छ करू जायना, तेमगेल कामात तेमी रावतात। म्हण पंचायती सेवक म्हण अजिबात ना, हे पंचायती सेवक म्हण ना आणि ते कसलेच पंचायतीत काम करनात। खंयची उदकाची म्हण कचराची तेमकां व्हरताल्याक म्हण उदका सवलत म्हण पंचायत आज आमगेल्या गावात एक खंयचोय परिवार ना। हे पंचायती मेंबर आपणाले पोटभर सारखे तितले सांबाळटात। ते पंचायती मेंबर पब्लिकासाठी हे अजिबात सोशल वर्क करचे ना, की पब्लिकासाठी जाय म्हण कितें करचे ना, की पब्लिकाक कितें हेल्प करची ना। खंयच्या रूख पडल्यार झाड पडल्यार हे पडल्यार ते आमी आज एक धर्मस्थळ संघातल्यान की खूप जण गावची एकडे भुरगीं जावन घेवन आमी ती आज स्वच्छ करू लागलात। म्हाका रविकांत नायकान सदांच म्हणलें तूं बाबा आपल्याला हेतूर संघात यो, धर्मस्थळ संघात यो आणि आपल्याला एक शौकन आमी गावची दाखया। आणि आज धर्मस्थळ संघाच्यान इतलें सांगता की आज फस्ट धर्मस्थळ संघातल्या पंचायतीपेक्षा जास्ती काम करता म्हण हांव एक तुमच्याकडे धर्मस्थळ संघाक एक विनंती करता। त्या पंचायती मेंबराच्यान जायन जाल्लें काम हांव करूं शकता म्हण हांव सांगता तुमचे कडेन। आणि मागीर 2 भाशण तुमचे कडेन बंद करता की सगळ्या गांवच्याक हे पुराय प्रत्येक आमगेर उलयली कळ्यो म्हण। आणि तशेंच रेल्वे स्टेशना कडेन काहीच ना म्हणल्यार 2 ट्रकाच्या पेक्षा जास्ती माल आसा की वेस्टेज उडयले, की सोर्या ड्रिंक्स म्हण किंवा प्लास्टीक कोटे म्हण कितें हर तरेचे। आज पावस पडला अशी परिस्थिती आसा की उदक तेंच्यान वयतालें खंयच्यान काय म्हण त्या गांवांत उदक गांवांत फुगता ते त्याच्यासाठी फुगता की उदकाच्या खंयच्याय गटाराक एक फ्रिजाक म्हण खंयच्या एक पायपाक म्हण वचून वाट रावत ना। त्या कितले तरी हजारांनी किंवा ट्रकांनी बाटली वचून पडतात की ते बाटल्या काडताले कोण ना। पंचायती मेंबराचे दोळे उक्ती करून सुद्धा पळयनात की 4 व्हिलर गाडयेर येतात किंवा 2 व्हिलर गाडयेर येतात, गाडयेर वयतात की पंचायती मेंबराक पंचायत म्हणल्यार कितें म्हण खबर ना। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।